गुड्डी भाई तोर किसी टंका दरकार थिला बोली कहूथल ना 5,000 टंका अच्छी हो हाँ मु आसुची माँ भाई हम्म बापा केमती अछंती? बो थिला बेले टिके चलाबुला जहाँ करुथिले बो चलीगला परे बिछणारे लगी जाइछन्ती आ उठी पारना मु टिके तांको देखिया को जिबी। तू सिना देखा चाहूँ हेले तते से देखा चाहूना कहलु माँ तू जो कर्मकांड कर आसीचु तो मुह किए बा देखा चाहब आ तोर बा कौ मुह अच्छी तू जाई मुह देखबू क्या तू कहीं केमती कलु माँ कहलु केते बड़ लोकर झील तू चीफ इंजीनियर झील सात भाई रे तू गोटे भौणी केते अली अली दे थिलु माँ तू निजे भी गोटे प्रोफेसर तू गोटे प्रोफेसर तते कौन प्रेम करने आउ कहीं मिललेनी सर तोर ड्राइवर जे कि ते सबुदिन डबा आणिया करुछु तो पाखे चाकरी करुछि तू ताकू ही प्रेम कलु तू ही जिद कर बाहर चली आसिलु जहाँ तू कलु कलु शेष चाकरीटा भी छाड़देलु अरे तोर जदि बाहाबार इच्छा थिला ताले कहलु आमको कहलुनी अरे तते तो बाहा पक्षीराज घोड़ा छड़ी आज कुमार आसी था कहीं केमती कलु बा भाई मोर भूल ही जाइछि। अरे माँ एबे भूल मागे लाभ कौन अच्छी जिते बाहर के आसलु से भला भूलटा तोर रियलाइज कर तोर बागर आउ कौटे आम करदे पारि प्रथम पिलाटा जिते तोर जन्म है से जब तोर भूलटा रियलाइज कर कौ अनाथाश्रम छाड़ी तो बागरटा आम आउ कौटी करदे पारि तीनटा पिलार माँ है 15 वर्ष पर तू भूल हो जाए रियलाइज कले आउ तार लाभ कौन अच्छी बा कि लाभ ना तू जहाँ कर्म करू से तू खाली भोगुछु आमे समस्ते घाटी होचु तू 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 थमा मुझे पता बंची तो कथा बुझी तो जा दरकार हम कह मास बा
मिळीची सोळा एते दिल्ली के जाके हाथ करे पड़ी सोळा का पति उड़ा की भी पूरा पाटरा खाली मार जाता एकदम आज तो विदेशी भी रो ये देखी किसकी ओ से टोकटा मो हाथ को दे दियो है से टोकटा मो हाथ को दे दियो टोका से टोका आज तू कोन करू टोका तू घरे रहउछु खाउछु पिउछु तोर कोन टोका एले जा रोसे कर दे मो भाई देछि से टोका मो पूरा फीस भराबो फले रे कोछि से टोकटा मो हाथ को दे दियो हेलो घर दे भी तो भाई देख लगी हां लो बोल तो भाई मार दो जे देले हम घर दे एले मो भाई तुमको एते थोर टोका देई परिबनी फले रे कोछि से टोकटा मो हाथ को दे दियो हां देई परिबनी दबनी को मार दो दबनी एले जा कली जा ମୁଁ ଭାବିଥିଲି ଆ ସାଙ୍ଗରେ ଆଜି ଘରେ ବସିକି ପିଇବି ମୁଁ ଆଜି ଜମା ବାହାରେ ପିଇବି ତ ଦେଖୁନୁ ଧରିକି ହେଲେ ଆଜି ଏଟା ପିଆ ହବନି ଆଜି ଟିକେ ସ୍କଚ୍ ପିଆ ହବ ଗୋଟେ କାମ ତାକୁ ନେଇକି ଟିକେ ମସଲା ଫସଲା ପକେଇକି ଗୋଟେ କଷା ଯା ତମେ କେତେ ମୋ ଚିପଟକୁ ନଷ୍ଟ କରୁଛ ସେ ପୁଅ ଚିପଟକୁ ବି ନଷ୍ଟ କରୁଛ କଣ ହେଲା ମୁଁ ତୋ ଜୀବନ ନଷ୍ଟ କରିଛି ନା ତୁ ମୋ ଜୀବନ ନଷ୍ଟ କରିଛୁ ତୁ ମୋ ଜୀବନ ନଷ୍ଟ କରିଛୁ ମୁଁ ତତେ ପ୍ରେମ କରିଥିଲି ନା ତୁ ମତେ ପ୍ରେମ କରିଥିଲୁ ତୁ ମତେ ପ୍ରେମ କରିଥିଲୁ ସାରି ତୁ ମାଇ ପିଲାଟେ କି ମତେ ପ୍ରେମ କରିବୁ ମଣ୍ଡି ପିଲାଟେ କି ପ୍ରେମ କରିବିନି ମାଇଚିଆ ହେଇଛି ମୁଁ କଲି ଭୋଗୁଛି ମୁଁ ତତେ ବାବା କହିଥିଲି ନା ତୁ ମତେ କହିଛୁ ବାବା ତୁ କହିଥିଲୁ ମତେ ବାବାକୁ ଶଳା ମୁଁ ତ ଡ୍ରାଇଭରିଆ ଲୋକ ମୁଁ କାହିଁକି ସବୁ ସଂଗାର କରିଥାନ୍ତି ତୁ ବା ଏତେ ବଡ଼ ଘର ଝିଅ ତୋ ବାପା ଗୋଟେ କଣ ସେଇଟା ଚିଫ୍ ଇଞ୍ଜିନିୟର ତୁ ବା ଗୋଟେ କଲେଜର ପ୍ରଫେସର ଥିଲୁ ତୁ ସାଇଟା ମତେ କାଇଁ ପ୍ରେମ କରୁଥିଲୁ ତୁ ବା ବୟସରେ ମୋଠୁ ବଡ଼ ମୁଁ କେତେ ପ୍ରେମ କରିଥାନ୍ତି ମୁଁ କେତେ ବାଇଥାନ୍ତି କହିଲା କଣ ନା ମୁଁ ତମକୁ ପ୍ରେମ କରୁଛି ଚାଲ ବାହାରି ପଡ଼ିଆ ଖୁସିରେ ସଂସାର କରିବା ତମେ ଯୋଉଠି ରହିଯିବି ସେ ବସ୍ତିକୁ ଚାଲି ଆଉ ପାଦରେ ପାଦ ମିଶେଇ ଚାଲିବା ତମେ ଦି ଗୋଡ଼ ଠିଆ ହେଲେ ମୁଁ ଗୋଟେ ଗୋଡ଼ ଠିଆ ହେବି ତମେ ଏଇଟା କଲେ ମୁଁ ସେଇଟା କରିବି ତମେ ବିକ୍ରି କରିବ ଚିଙ୍କି କରିବି ନାଇଁ ଯାହା ଖାଇବା ତ ଖାଇଦେବି ଖାଇବାକୁ ପିଟିଲେ ତମ ଫଳକୁ ମୁଁ ଫଳ କରି ଖାଇବା କଲି ଜାଣିଛି ଆଣିଛୁ କଲି ଯା ଆକୁ ଦେ ଖା ତୁ बर्बाद कर लाइफ तू बर्बाद कर देगी बड़ा केते बढिया लाइफ था हमर BMW मर्सिडीज पर गाड़ी चलाउथली मु एसी रे बसी बसी मते न जाउतला सो की प्रेम करके बाहर ले टली बिडुची सो तो बापा डरे केई मते कोड काम दुना सही तो कल तो मु भी तो जीवन के नष्ट है सही लाइफ कर दे कल बिडची कबे सही मते कली कुछ तो जमा उठा आपको द सीधा रोसे ମୁଁ ଯାଉଛି ବିଦେଶରେ ଆଣିବି ସ୍କଚ୍ ପିଇବି ଘରେ ପିଇବେ ସରି ଫଲେରେ କହୁଛି ସେ ଟଙ୍କାଟା ମୋ ହାତକୁ ଦେଇ ଦିଅ ତମେ ତମେ ତୋଟି ଚିପି ଶେଷ କରିଦେବି ମାରିଦେବି ତୁ ମାରିଦେବି ତୋର ତଣ୍ଟା ମୁଁ ତ ସ୍ୱାମୀ ସ୍ୱାମୀର ଘୋଡ଼ା ଛାଡ଼ ମତେ ଟଙ୍କା ଦେ होटल में खाई स्कॉच तो बापा पैसा तो बापा पे टोली बुड़ी तो बापा पैसा स्कॉच सॉरी
ଭୋକ ଗଲାଣି ଖାଇବାକୁ ଦେଲୁ ତୁ ବୋପାଇ କି ଥୋଇତେ ମୁଁ ଖାଇବା ଦେବି ତୋର ଚିପି ଶେଷ କରିଦେବି ମାରିଦେବି କାହାକୁ ଛାଡ଼ିବିନି ଏ ରସ ଦେବି ମାରିଦେବି ସମସ୍ତଙ୍କୁ ମାରିଦେବି